जेर आपण पालना रूपी भजन बोले जेरे करता, तो आसो पवित्र परमात्मा काशीनाथ प्रताप राठोड एनूर सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। करताणीन आपणे चालू भजनेन सुरुवात कही क जनम जीव आयो फरतो, नर जन्मे मर्यादा हरिती नातो। ए मनुष्य जन्मेर माई मनख्या आदम खुदा नहीं, लेकिन खुदा के नूर से जुदा नहीं। मनख्या कोई भगवान छेनी, पण भगवानेर व्यतिरिक्त आपणो जीवन छेनी। आसो विश्व चालक परमात्मा प्रत्येक जीवेन जन्म दच, ओरे माईती मनुष्य जन्म सेती महान छ। ई मनुष्य देह, मनुष्य देहाचेनी ज्ञाने, सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिला। आत हुबरताणी भजन बोलेरो अधिकार ए मानवेन प्राप्त होयच, बाकीर बरेचशे नी छ। करताणी कही का जलम जीव आयो भरतो, नर जलमे मर्यादा हरिती नातो। कही का जलम जीव आयो भरतो, नर जलमे मर्यादा हरिती नातो। पंढरीन जाताणीन सारी सुख लेला। अरे भाई। डोळा भरन पांडुरंगेन देखला। हा, विटे बार हो तारी वाट जोवतो। कही का जलम जीव आयो भरतो, नर जलमे मर्यादा हरिती नातो। विटे पर हो आनंदेरो कंद। अरे वाह। द्वारी नाच तुका भजनेरो छंद। संत तुकाराम अभंग कसे मदन गातो। कही का जलम जीव आयो भरतो, नर जलमे मर्यादा हरिती नातो। आहो। करताणी संत तुकाराम महाराज कच, विटेवरी नीट आनंदाचा कंदे, तुका नाचे छंदे नामघोष। अशे प्रकारेरो आपणेन खूब काही जन्मेर फेरा फरताणी मनुष्य जन्म प्राप्त होयोच, तो भगवान परमात्माती नातो रेणो, जीवन आछो जगणो, आछो जगताणी चले जाणो। अशे प्रकारे आजेरो एक बालिकारो जन्म, ओरो जीवन आंग आछे प्रकारेती पार पड। जना हमारे प्रदीप भाऊ छोरी वयर माई आव जाय और वाया करे, जना आंग सुद्धा वो मालकेर घर और बापेरो नाम आछे प्रकारेती काढी जाय। ओन संस्कार कसे जडी जाय के ठिकाणी के मेलेच और संस्कारेर तुलना कशी छ? कामे माही मंत्री करमेन दासी। कामे माही मंत्री करमेन दासी। अरे रे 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 रे, कामे माही मंत्री करमेन दासी। कामे माही मंत्री करमेन दासी। रंभा उर्वशी आसने पर। अरे वा। रंभा उर्वशी आसने पर। रंभा उर्वशी आसने पर। वा वा। रंभा उर्वशी आसने पर। आहो। जना ओर मालकेर घरे चली जाय जना। कामे माही मंत्री करमेन दासी रंभा उर्वशी आसने पर। असे ओन विचार प्राप्त वेई चाय। ईज कोणी धर्म अनुकूल आणि क्षमाशील। धर्म अनुकूल आणि क्षमा। धर्म अनुकूल आणि क्षमाशील। दयारी उवेल फेलरीच। दयारी उवेल फेलरीच। वा वा। आहो। धर्म अनुकूल आणि क्षमाशील your जीवनेर माई ओन प्राप्त वेई चाय। धर्म रेई चाय, अनुकूलता रेई चाय, क्षमाशील ये सारी गुण ओन प्राप्त वेई चाय आणि दयाभाव ओर हृदयेर माई पवित्र प्राप्त वेई चाय। दयारी उवेल फेलरीच। नव्हे नव्हे भोजनेरे वेळा बनगी माऊली। भोजनेरे वेळा बनगी माऊली। अरे रे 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 रे, भोजनेरे वेळा बनगी माऊली। भोजनेरे वेळा बनगी माऊली। असे विचार ओन प्राप्त वेई चाय। देरीच सावली कुटुंबेन, और शास्त्रेमाई सुद्धा कुटुंब ओर करता, हो, सुखी रही चाय, समाधान रही चाय, आशो ओर मनेर माई भाव प्रकट वेई चाय और बापेरो सुद्धा आछो नाम निकळी चाय। ओरे करता आजेरो सात्विक भजन ओरे करता। नाही तर काही काही लोक बाल बच्चा जन्मे नाको तो कलापत्र काढे, कती धाबा पर पार्टीज करिये, नाना प्रकारे। हो, पण आज ओ बालिकारे जन्मोत्सवे पर भगवानेरो भजन छ मेरे भाई। करतानी भोजनेरे वेळा बणगी मावली, देरीच सावली कुटुंबेन। वजी पतिव्रता नारी खाण सद्गुणेरी। पतिव्रता नारी खाण सद्गुणेरी। पतिव्रता नारी खाण सद्गुणेरी। पतिव्रता नारी खाण सद्गुणेरी। वाणी मदनेरी कुचू सेन। वा रे वा। वाणी मदनेरी कुचू सेन। ए वाणी मदनेरी कुचू सेन। वा वा। ए वाणी मदनेरी कुचू सेन। हो। और पतिव्रता भाव जागृत रही चाय। पतिव्रता नारी खाण सद्गुणेरी, सद्गुण प्राप्त वेई चाय। वाणी मदनेरी कुचू सेन, असे प्रकारे ओ बालिकान आंग ओर भाव प्रकट वेई चाय। असे असे प्रकारे ओन संस्कार जडी चाय। नाही तो बाई मनक्यान संस्कार घणे वेगवेगळे लाग जावच। हो, और काही केर काम छेनी असे प्रकारेती। हो, देखो, संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय। एक जनाबाई, जेन बचपणेती संस्कार धार्मिक र जना भगवान परमात्मान सुद्धा अंकित कर लिदी। आसो एके ठिकाणी अभंग द्वारे बोलच। गळे मार बांधवेली दोर हे। पकडी पंढरीरो चोर, गळे मार बांधवेली दोर हे। पकडी पंढरीरो चोर। गळे मार बांधवेली दोर हे। ए पकडी पंढरीरो चोर। गळे मार बांधवेली दोर हे। पकडी पंढरीरो चोर। गळे मार बांधवेली दोर हे। पकडी पंढरीरो चोर, गळे मार बांधवेली दोर हे। पकडी पंढरीरो चोर। गळे मार बांधवेली दोर हे। ए पकडी पंढरीरो चोर, गळे मार बांधवेली दोर हे। पकडी पंढरीरो चोर। हृदयेमा किदी बंदीखाना हे। पकडी पंढरीरो चोर। बाबा। हृदयेमा किदी बंदीखाना हे। पकडी पंढरीरो चोर। गळे मार बांधवेली दोर हे। ए पकडी पंढरीरो चोर। गळे मार बांधवेली दोर हे। पकडी पंढरीरो चोर। विठ्ठलेन कोंडवेली माई हे। पकडी पंढरीरो चोर। बाबा। विठ्ठलेन कोंडवेली माई हे। पकडी पंढरीरो चोर। गळे मार बांधवेली दोर हे। पकडी पंढरीरो चोर। गळे मार बांधवेली दोर हे। पकडी पंढरीरो चोर। बचपणेती सात्विक वृत्ती भगवान परमात्मान आकळा नाकी। हो, जेर बापेर नाम छ दमा, करूबाई गंगाखेडेती ले जातानी पंढरपूर मेलन डिगरी आहे। भगवान परमात्मार प्राप्ती करेन लगी, भजन करेन लगी, पूजन करेन लगी, तने मनेती। देखो, असे संस्कार बचपणेती जर जडगे, तो भगवान परमात्मा सुद्धा आकळा जावच। जनाबाई काई किदी? शब्देर किदी जड चोरी रे। पंढरीरो चोर। शब्देर किदी जड चोरी रे। पकडी पंढरीरो चोर। गळे मार बांधवेली दोर हे। पकडी पंढरीरो चोर। गळे मार बांधवेली दोर हे। पकडी पंढरीरो चोर। 5 मिनिट घ्यायचे नी? बन, एक गवळण बोलतो, कार्यक्रम समाप्त करू छु, हा? मारी भावनारो छेनी कसूर याद तारी। आव रे सावरिया। बाबा। मारे भावनारो छेनी कसूर याद तारी। आव रे सावरिया। मारे भावनारो छेनी कसूर याद तारी। आव रे सावरिया। मारे भावनारो छे जय सेवालाल, जय श्री कृष्ण।